हेलो जी, राम राम सारया ने। आज के म्हारे ब्लॉग की शुरुआत होती है सुबह सुबह पीसने के साथ। आज मैं कर रही हूँ अपना पीसना, क्योंकि सुबह सुबह ही कर दिया आज मैंने, क्योंकि फिर पूरा दिन तो नहा नू लिया हाँ, तो फिर धूल मिट्टी होनी पड़े। तो फिर मैं अपना पहला मीलू की पो का रोटी तो मैंने भेज दिया था स्कूल में, और फिर मैं लागी थी पीसना करण। और यो देखो विशेष मन्ने कुकर तंग कर रहा है जमा बहुत घणा। मैं पीसना करूँ जब फिर आवे गेहूं में कदे पां टेके, कदे ये छोटे छोटे हाथा गेल ठावे दाने नू बगावे है, जमा तंग कर ले है यो। सारा दिन ले ले मन्ने काम करना पड़े है इसका, कदे कुछ कदे कुछ, मतलब जमा वो नू कह दे ने भी आजकल की बुड्ढी ठेरी, मतलब आस पड़ोस की भी कह दे, थारे पे भलाई के नहीं पालदा, म्हारे पे माँ भलाई इतने ने पाल दिए, लेकिन मैं इतने इन बरगे नहीं थे। विशेष तो जमा बहुत खून पी रहा है पूरा दिन, सारा दिन लाग्या रहे गेल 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 बांदर की ढाल जमा। बाकी तो आदत हो रही है मन्ने इसके गेले, मेरा भी टाइम पास सही होया रहो इसके गेले पूरा दिन। कदे कर लिया, कदे गेर दिया, कदे छोड़ दिया, कदे कर लिया, कदे लेके लौट गए, बस नू चाले जा पूरा का पूरा दिन। तो फिर मन्ने इसको करी, छोटे छोटे हाथा गेली ठावे है गेहूं के दाने, फिर बगावे, सारे बिखेर दे हैं। फिर मन्ने मखा चल तू नहीं मानदा, तो मन्ने साइड दे ही करके यो पीसना, क्योंकि ज़्यादा तो करना नहीं था, थोड़ा ही करया था एक तसली सारी, तो मन्ने कर दिया। यो उन गेहूं की जो तसली धरी थी ना, वो आप सब ने दिख नहीं रही है, तो यो उसमें जा जा के बैठा था। फिर मैं उन्हें उरान बुलाऊँ थी, फिर मानना ही कौन था, फिर जावा था, फिर मैं बुलाऊँ थी। बहुत तंग कर ले है जमा मन्ने यो विशेष। तो फिर मन्ने सारे दाने, सारे गेहूं जितने भी मन्ने करने थे, एक तसली सारी कर दी थी पीसने की, क्योंकि उसके बाद फिर आज मेरा व्रत भी था, तो मैं नहाना धोना भी था, तो फिर इस करके मन्ने साइड दे करया। यो नहीं मान रहा था, फिर यो मन्ने ठा के अपने गोड्या में बैठा लिया, चल मैं तन्ने ले ले करूँगी। फिर यो जमा रोण लाग गया, बोला मन्ने नीचे छोड़ दे, मैं नीचे हांडूंगा। फिर नहीं मानदा तो बालक न मन्ने फिर यो छोड़ दिया, चल माँ जा हांड ले तू कित हांडेगा। फिर मन्ने पीसना करके तसले रख दी थी भीतर, क्योंकि बाहर रख दी तो यो फिर सारा गायों में गेहूं कर दंदा। और फिर जितने भी ने बखेर रखे थे दाना, मन्ने सारा समर के एक उसमें डाल के धर दिया था, माँ साग सब्जी ले जाएगी। और फिर नहा धो के हो गए थे हम रेडी, क्योंकि फिर मन्ने करनी थी जोत बत्ती। और फिर उससे पहले मन्ने करी अपनी सारी तस्वीर साफ, जितनी भी, कई दिन हो गए धूल हो रही थी, जोत बत्ती हो गई नहीं थी। और फिर मन्ने रख लिया था प्रसाद भुगड़िया का और उसका गुड़ का, चना और गुड़ का प्रसाद होया करे माता संतोषी का। और फिर मन्ने बाती भी नहीं रह रही थी, तो फिर मन्ने दो अपनी बाती बनाई लान थी, बाकी दिन में या फिर देखूँगी टाइम मिलेगा जब बनाऊँगी। और फिर मन्ने जोत में घी डाल के और फिर मन्ने अपना जोत थोड़ी सी बेई सूखी थी, तो बेने का बाद फिर मन्ने कर दी जोत बत्ती। और फिर मैं लेकर आई एक लुटिया पानी की। और ये देखो विशेष जमा तंग कर रहा है, इबी भी बैठा कदे किमे छेड़े था, कदे किमे छेड़े था। फिर यो देखा था, फिर मन्ने यो अपने धोरे बैठा लिया, चल मखा जय हो करांगे। अरे ने किते भी मतलब यो आग बलदी दिख जा, ओड़े नू करेगा जय हो। विशेष ओड़े करेगा। मन्ने थोड़ी देर पहला चूल्हे पे पानी गरम करया था और उसने आग बली ने तो नू करे जय हो। तो मतलब बच्चे ने अच्छी शिक्षा देनी भी सही हो है। तो फिर मेरे बेटा जड़े भी कुछ भी दिखे ना, ओड़े जय हो कर दे है। मंदिर ये मतलब कोई भी तस्वीर दिखे उनमें भी नुए करेगा। तो फिर ये वो सुआ दिया था मन्ने। फिर हो गया था दोपहर का टाइम और विशेष भी उठ लिया था। फिर मन्ने थोड़ी ही दूध और एक थोड़ी पेठे मिठाई मंगा ली थी, वो खा के, क्योंकि खाली पेट तो दवाई लेनी नहीं बरती थी। तो फिर मन्ने अपना दवाई ली और विशेष रोण लाग गया, बोला मन्ने दे ये गोली, मैं खाऊंगा। पागल इतना है। और फिर मन्ने चाकी ला दी थी, दिन में वो चाकी लाग रही थी चालण। और यो देखो विशेष, इस चाकी के ऊपर ये बॉल सी दिखे ना छोटी छोटी, इनका मुंह ला ला कर सोचा मेरे मुंह में चली जाएंगी, ना खावे है। ये देखो बच्चे भी बच्चे हो हैं, देख। और फिर माँ आ गई थी एकदम डर का, मतलब उछड़न सी लाग गया जमा। और फिर दिख गई थी ना कैमरे की या लाइट जैसी, तो इन्ने पकड़न भाज लिया और इन्ने बॉला ने पकड़ा, वो करे भी जणु मैं इन्ने ले लूँ। देखो ये छोटी छोटी बॉल है, कोई मोटी कोई छोटी, इनका मुंह ला ला के इन्ने बुड़का भरा है। क्यों बॉल तो यो छोड़दा ही कोनी, जब ये इतने खरगोश बरगे दांद ले रहा पैनी, इन्ने जमा वो कर दे, तोड़ ताड़ के गेर दे, 1 मिनट में बॉला ने छोड़दा ही नहीं है। फिर मन्ने यो हटाया, माँ दूर हो ले, चाकी चाल रही है, कुछ नहीं बेरा होया करदा। और फिर मन्ने हटा के फिर मन्ने कर दी थी अपना रोटी बनाने की तैयारी। सब्जी म्हारी गई थी बन और रोटी भी मेरी लोई और बेलन ठा लिया था इन्ने मेरा आगे तै और थाली में रख ली थी, नू बोला मैं न्यारी पोऊंगा। तो ये देखो मेरा विशेष लाग गया था रोटी पोनी, वो भी मन्ने देखो गेल स्लेब पे बिठाना पड़ा है, जमा गेल गेल करना पड़ा है सारा काम। फिर मन्ने साइड दे ही मीलू आ गया था इतने, तो फिर मन्ने इस तरह मीलू तो दे के फिर मन्ने बना दी थी रोटी और साथ में म्हारी बन गई थी सब्जी। सब्जी में हमने थोड़ी ये बनाई है क्योंकि इसका पापा था नहीं, तो मामे थे माँ बेटा, तो थोड़ी बना ली थी मामने। और फिर खा पी कर रोटी फिर मैंने जो दिन में चाकी लाई थी तो फिर मैंने या साफ कर कर रख दी थी। आधी बाल्टी और पीसणी रह रही थी, थोड़ा बहुत चून। फिर मैंने या साफ करी सारी की सारी चाकी, क्योंकि फिर पूरा हफ्ता, मतलब हफ्ता के 15-20 दिन में दोबारा पीस्या जावे। फिर यो आटा लाग गया या तो सुरसी सारसी हो जाए। तो ओके जी, म्हारा ब्लॉग होता यहीं पर समाप्त। राम राम जी सारे।